पाक पढ़े। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हज़रात मुहतरम, नात पाक के चंद अशआर आपकी समाअतों के हवाले कर रहा हूं। उम्मीद करता हूं कि आप सामीन बड़ी तवज्जो के साथ समाअत फरमाएंगे। मेरी आरज़ू मुहम्मद, मेरी आरज़ू मुहम्मद, मेरी जुस्तजू मदीना, मेरी आरज़ू मुहम्मद, न कलीम का तसव्वुर न ख़याल तूर सीना, न कलीम का तसव्वुर न ख़याल तूर सीना, मेरी आरज़ू मुहम्मद, मेरी जुस्तजू मदीना। मैं गदाए मुस्तफा हूँ, मेरी अज़मतें न पूछो, मैं गदाए मुस्तफा हूँ, मेरी अज़मतें न पूछो, मुझे देख कर जहन्नम को भी आ गया पसीना, मुझे देख कर जहन्नम को भी आ गया पसीना, मेरी आरज़ू मुहम्मद, मेरी जुस्तजू मदीना। मुझे दुश्मनों न छेड़ो, मेरा है कोई जहां में, मुझे दुश्मनों न छेड़ो, मेरा है कोई जहां में, मैं अभी पुकार लूंगा, नहीं दूर है मदीना, मैं अभी पुकार लूंगा, नहीं दूर है मदीना, मेरी आरज़ू मुहम्मद, मेरी जुस्तजू मदीना।
میں مریض مصطفیٰ ہوں، مجھے چھیڑو نہ طبیبو، میں مریض مصطفیٰ ہوں، مجھے چھیڑو نہ طبیبو، مجھے دیکھ کر مجھے میری زندگی جو چاہو، مجھے لے چلو مدینہ، میری زندگی جو چاہو، مجھے لے چلو مدینہ، میری آرزو محمد، میری جستجو مدینہ، میرے ڈوبنے میں باقی نہ کوئی قصر رہی تھی، میرے ڈوبنے میں باقی نہ کوئی قصر رہی تھی، میرے ڈوبنے میں باقی نہ کوئی کسر رہی تھی، کہا المدد محمد تو ابھر گیا سفینہ، کہا المدد محمد تو ابھر گیا سفینہ، میری آرزو محمد، میری جستجو مدینہ، نہ کلیم کا تصور